كتبه. قاف زبر قا، تا زبر تا، قاته. لام زبر لا، قاتلا. ها الٹا پیش ہو، قاتله. आगे वकफ قاتله. यहाँ से अभी हम रवान पढ़ेंगे। सही, अगर रवान पढ़ने में मुश्किल हो तो फिर जो रवान करके सबक सुना सकते हो। सही, नसरहु आगे वकफ नसरह, वरिथहु आगे वकफ वरिथह, निअमहु आगे वकफ निअमह, याकुलुहु आगे वकफ याकुलुह, अंशरहु आगे वकफ अंशरह, अकरमहु आगे वकफ अकरमह, أقبره أجي وكف أقربه، أطعمه أجي وكف أطعمه. يبغى